राजकुमारी और राक्षस। नीलगढ़ एक बहुत बड़ा सुंदर देश रहे। ओकर सीमा चारों तरफ पहाड़ी से घिरल और सुरक्षित रहे। नीलगढ़ में रतन के बहुत बड़ा खान रहे। वहाँ नीलम पुखराज इत्यादि मिलत रहे। नीलगढ़ के राजा सत्यरूप की एक बहुत प्यारी बेटी रही जेकर नाम रहे सत्यरूपा। वो रोज कुलदेवी भवानी के पूजा करे जात रही। बाल्यकाल में ही उनकर भक्ति देख के महाराज बड़ा आनंदित होत रहन। राजगुरु आनंद के देख रेख में राजकुमारी के शस्त्र और शास्त्र दोनों की शिक्षा देल जात रहे। नीलगढ़ के समृद्धि और शांति से पड़ोस के देश बड़ी ईर्ष्या करत रहन। लेकिन महाराज सत्यरूप से सीधा लड़े के ताकत केहू में ना रहे। सत्यरूप से लड़े के मतलब रहे मृत्यु के अपना पास बुलाना। लोग कहत रहन कि नीलगढ़ में जब भी कोई दोसर देश युद्ध करे खातिर आवेला तो स्वयं भैरवी उनका साथे युद्ध करेली और शत्रु देश के महीनों तक लड़े वाला सेना एक्के दो दिन में पराजित हो जात रहन। नीलगढ़ के पड़ोस में बसल राज्य में कंवलगढ़ एक राज्य रहे जेकर राजा तिमिर केतु सबसे दुष्ट प्रवृत्ति के रहे। ओकरा बारे में प्रसिद्ध रहे कि वो युद्ध से पहले आपन हाथ से भैरव के नर बलि करेला। ओकर नस में खून के जगह जहर भरल बा जेकरा कारण से ओकर शादी जब भी होत रहे तो स्त्री लोग मर जात रही जा। तिमिर केतु महाराज सत्यरूप के मित्र सत्यकेतु के पुत्र रहे। सत्यकेतु एक न्यायप्रिय और शांत प्रिय राजा रहन। उनकर दरबार में हमेशा विद्वानों के परिचर्चा होत रहत रहे। प्रजा नेक राजा के स्वभाव से बहुत प्रसन्न रहे। सत्यकेतु के दरबार में जब से तांत्रिक रेजा आइल तब से ही कंवलगढ़ की स्थिति बदल गई। तिमिर केतु एकाएक गुरुकुल से लौटल और महाराज सत्यकेतु के कैद करके गुप्त स्थान में छिपा देलस। महाराज के सारा विश्वास पात्र आश्चर्य रूप से तिमिर केतु के गुलाम बनत चलल गई। तिमिर केतु अगल बगल के मित्र राष्ट्र पर भी आक्रमण कर रक्तपात मचा देलस। कई देश त बिना लड़ले अपना आप के समर्पण करत चल गइलन। तिमिर केतु की दुस्साहसी इतना बढ़ गई कि अब वो महाराज सत्यरूप के भी चुनौती दे देलस। आखिर में वो महाराज सत्यरूप से सत्यरूपा के हाथ मांगलस। महाराज स्पर्श शब्द में मना कर देलन। तब से वो नीलगढ़ के सिंहासन पर आह गड़ैले बा। आज महाराज सत्यरूप के गुप्तचर द्वारा जानकारी मिलल ह कि तिमिर केतु अमावस्या के रात नीलगढ़ के महल पर आक्रमण करी। महाराज सत्यस्वरूप गुप्तचर के ई बात सुन के बड़ा दुखी भइलन। वो महामंत्री और सेनापति के बुला के सलाह कइल चाहत रहन मगर एकाएक राजगुरु आनंद से मिले के विचार आइल। राजा वेश बदल के पैदल ही गुप्त रास्ता से राजगुरु आनंद के पास जा पहुंचलन। राजगुरु तो जैसे महाराज प्रतीक्षा ही करत रहन काहे कि सत्यरूप के पहुँचे से पहले ही वो राजा खाती आसन लगवा लेले रहन। महाराज कुछ बोलतन कि राजगुरु बोल पड़लन, महाराज ई विपदा के घड़ी बा। अगर रउरा धैर्य ना रखब तो पूरा संसार पर तामस छा जाई। हम काल ध्यान लगैनी तो पता चलल कि तिमिर केतु के वेश में एक दुर्दांत राक्षस मिही बा। इतना वर्ष के तप से अनेक सिद्धि अर्जित कर लेले बा। लोग के आंख में धूल झोंक के
ई रेजा तांत्रिक के रूप ले लेले बा। राजा सत्यकेतु और तिमिर केतु दुनो के उ बेलुवन के भूल भुलैया में कैद कर रखले बा। अमावस के आधा रात के अगर उ केहू सतगुणी राजपुरुष के बलि दिही और केहू सतगुणी राजकुमारी से शादी करी तो ओकर शक्ति बहुत बढ़ जाई और इतना शक्ति बढ़ जाई कि वह एक ब्रह्मांड के भी रच सके। उ रौरा के और राजकुमारी के उ अपन तंत्र सिद्धि खातिर पावल चाहता। महाराज सत्य स्वरूप ई सुन के बहुत घबरा गईलन और ई विपदा के काट पूछलन। राजगुरु कहलन कि अगर मिही के शरीर से विष निकल जाए तो उ शक्तिहीन हो जाई। ओकर शरीर में पूनम के रात में बनावल नील कमल से बनावल दवाई अगर ओकर शरीर में प्रवेश कर जाए तो उ एक सामान्य राक्षस हो जाई। ओकर तंत्र विद्या कुछ काम ना करी। सत्यरूपा सुबह में आपन बाबूजी के चिंतित देख के पूछली कि पिताजी का बात बा। कहीं राउर दुख के कारण हम त नइखी, हमरा के आपन कष्ट बताई। महाराज आपन फूल से राजकुमारी के सब बात बता के चिंतित ना कइल चाहत रहन। एह से झूठा हंसी देखा के कहलन कि थोड़ा तबीयत ठीक नइखे, बाकी सब ठीक बा। सत्यरूपा कुलदेवी भवानी के मंदिर पहुंचली और भवानी से प्रार्थना करे लगली कि हे भवानी, रौरा हमार पिताजी के कष्ट के हर लिही। उ गर्भगृह में पूजा में लीन हो गईली और बाहर उनकर सखी लोग बड़ा बड़ा चील के एकाएक मंडराते देख सशंकित हो गईली जा कि जरूर राजकुमारी पर कोई संकट आइल बा। विनीता जो सेनापति रुद्र की बेटी रही और सत्यरूपा के घनिष्ठ सहेली, उ सब सखी के एक साथ बुला के योजना बनैली और फिर सब सखी लोग सत्यरूपा के गर्भगृह में छोड़ के मंदिर से बाहर निकल ली जा। अभी 2-3 सीढ़ी उतरल ही रही कि विनीता के चील उठा के ले गई। सब सखी वापस घबराते मंदिर में अइली जा। एकाएक कोलाहल से सत्यरूपा घबरा के अपन आँख खोलली और भवानी के प्रणाम करके बाहर निकलली तो सैकड़ों चील के काला बादल के तरह दक्षिण दिशा में जाते देखली। सखी लोग के घबरा के देख उ भी घबरा के पूछली तो मथुरा रोते हुए बतैली कि विनीता के चील उठा के ले गई, काहे कि उ राउर रूप धारण कर लेले रही। सत्यरूपा भागल भागल राज दरबार में पहुंचली तो सब लोग उठ खड़ा भइल। सत्यरूपा विनीता के चील द्वारा उठा के ले जाए वाला घटना सबके सुनैली। सेनापति ई बात से बहुत क्रोधित भइलन और महाराज से कहलन कि तिमिर केतु पर आक्रमण करे के आदेश दिही। महाराज बड़ी मुश्किल से रुद्र के शांत करैलन और सत्यरूपा के कहलन कि तू एक दासी के भेष रख के भवानी मंदिर में पूजा कर। महाराज गुरुदेव आनंद से मिलल जानकारी उ रुद्र के बतैलन। रुद्र अब सांप से भरल नील सरोवर में गईल और अपन जान पर खेल के नील कमल ले आईल और राजवैद्य से दवाई बनवैलस। महाराज रक्तपात से राज्य के बचावे खातिर खुद ही तिमिर केतु के पास जाए के सोचलन तो सब लोग एक स्वर में एकर विरोध कर देलस। सत्यरूप कहलन कि अगर हमरा कारण
हमार राज्य में कोई भी नागरिक मर जाई तो हम आत्मदाह कर ले। ऐसन कठोर प्रतिज्ञा सुन के सब लोग भारी मन से महाराज के प्रस्ताव मान लेलन जा। सतरूपा एक दासी के वेश रख के माँ भवानी के मंदिर में पूजा करे लगली। बचपन से ही सतरूपा के चिड़िया में दाना डालत रही। चिड़िया से उनका बहुते प्रेम रहे। ऐसे उनका अब चिड़िया के भाषा भी समझ में आवे लागल रहे। नन्ही गोरैया बोललस कि राजकुमारी के तब बेलुवन में तिमिर केती जो एक तोता के शरीर में कैद बा ओकरा से मिले के चाही। दोसर गोरैया बोललस कि वो बेचारी भूल भुलैया में कैसे जइहन, भूल भुलैया में त खाली चिड़िया ही जा सकतिया। तब कौआ कहलस कि अगर राजकुमारी हमरा से कहियन तो हम राजकुमार के पकड़ के ले आई। हमार गुरुजी हमार उपकार के अहंकार जान के हमरा के कौआ बना दे के श्राप दे देलन। मगर जब उनका सत्यता के जानकारी भइल तो ऊ हमरा के कुछ शक्ति देलन और कहलन कि अगर कोई के हमरा से मदद मांगी तो हम मदद कर सकतानी। सतरूपा कहली कि काकराज रउरा हमार मदद करी और सत्य केतु तिमिर केतु और हमार सखी के आजाद करवावे खातिर मदद करी। ऐसा कहते कौआ काफी बड़ा हो गईल और राजकुमारी बैठ के चल देली। राजकुमारी कहली कि रउरा हमरा के तोता बना दी ताकि हमरा पर केहू के शक ना हो। उ मंदिर गईली और माँ भवानी के नमस्कार कर माथा पे चंदन लगा के बाहर निकलली। बाहर आते ही वो तोता बन गईली और कौआ के पीछे बेलुवन के तरफ उड़ गईली। कुछ घंटा में वो बेलुवन पहुंचली तो उनका ओजा भूख और प्यास लागल। वो जैसे ही झरना से पानी पिए चहली तो एक तोता सामने आइल और मानव के भाषा में बोललस कि यह भूल भुलैया के झरना बा, अगर एकरा से पानी पी लू तो यही वन में रह जेबू। ई पानी रास्ता के भुलवा दिही। यहाँ के सारा जीव एजे कैद बा। अब राजकुमारी के लागल कि काहे कौआ बेलुवन के बाहरे रुक गईल ह। उ तोता से राजकुमार तिमिर केतु और उनकर पिता राजा सत्यकेतु के बारे में पूछली। तब उ तोता फूट फूट के रोए लागल और कहलस कि उ अभागा तिमिर केतु हमी है। पिताजी के उ गोरैया बना देले बा। पिताजी भूल भुलैया के जानकारी होखे के कारण यहाँ के फल और पानी अब तक ना पीलन, ए कारण मरनासन हो गईल बाड़न। हम पानी पी लेले रही ऐसे हम एजे कैद हो गईल बानी। पिताजी चाहत रहन कि हम उनका पीछे पीछे उड़ते हुए भूल भुलैया से निकल जाई, लेकिन उनकर कमजोरी के कारण वो उड़ ना पैलन और हम रास्ता ना जानत रही, ए कारण हम बाहर ना निकल पाईनी। सतरूपा अपन परिचय देली और आवे के कारण बतैली तो उनका के सत्य केतु के पास ले गईलन। राजकुमारी सत्य केतु के एक पंख पकड़ली और तिमिर केतु दूसरा पर। दोनों साथे साथे बेलुवन से उड़ गईलन जा। कुछ देर में तीनों वन से बाहर आ गईलन जा। वन से बाहर आते ही सत्यकेतु अपन मानव रूप में आ गईलन, मगर राजकुमार और राजकुमारी अभी भी पक्षीय रूप में रही। राजकुमारी कौआ के आवाज लगैली तो वहां से एक राजकुमार दिखाई देलस। उ कहलस कि हम सांप से कौआ बन गई रही, हम राजा शिवपाल हैं। ई दोनों फल ल और खा ल। फल खाते राजकुमार तिमिर केतु और राजकुमारी अपन असली रूप में आ गईली जा। राजा शिवपाल कुछ जड़ी बूटी के रस सत्यकेतु के नाक में डलन त सत्यकेतु बिल्कुल स्वस्थ हो गईलन। कवलगढ़ में एकाएक तिमिर केतु के जगह राक्षस के देख के
उनकर सारा दरबारी सारा माजरा समझ गई। मिही के आपन भूल भलैया पर इतना भरोसा रहे, ऐसे ओकरा अपन राक्षस रूप में आवे के भनक तक ना लागल। कल अमावस्या ह, हमरा कवलगढ़ जाए के बा। ई सोच के सत्यरूप आखिरी बार राजकुमारी सत्यरूपा से भेंट करे चलन। सत्यरूप मंदिर में राजकुमारी के ना पाके बड़ा चिंतित भइलन। तबे देखलन कि 3 राजपुरुष एक साथ राजकुमारी के साथ आवताड़न। महाराज भवानी के प्रणाम करके उ दिशा में दौड़लन और वहां सत्यकेतु, तिमिर केतु और एक अनजान धनुहर के देख के बड़ा आश्चर्यचकित भइलन। सत्यकेतु सत्यरूप के सारी बात बतैलन और कवलगढ़ पर सुबह सुबह हमला करे के कहलन। अगला सुबह नीलगढ़ के सेना सब महारथी के साथ कवलगढ़ की ओर बढ़ल। कवलगढ़ के सेना एकाएक हमला से घबरा गईल और ओइजा के सेनापति आपन महाराज और राजकुमार सत्यकेतु के साथ देख के सब हथियार डाल देलस। मिही के गुप्तचर तोता मिही के सारी बात बतैलस तो क्रोधवश मिही बिना बलि देले युद्ध स्थल में हुंकार करत भागल। सेनापति स्वयं मिही से लड़ल चाहत रहन त राजा शिवपाल उनका के रोक देलन कि हमार शत्रु ह, काहे कि गुरुजी शाप देवे के बाद बतैले रहन कि हमार शाप भगवत मर्जी से भइल बा। तू पुनः मानव रूप लेब और एक दुर्दांत राक्षस के वध करब। ई सुन रुद्र आपन औषधि लेपित बाण राजा शिवपाल के दे देलन। राजा शिवपाल उनका से तीर लेके धनुष पर चढ़ाकर अपना तरफ आवल मिही के तीर मरलन। एक ही वार में मिही के प्राण पखेरु हो गई। राजा शिवपाल बतैलन कि उ 2 वर्ष तक कौआ बन के भटकत रहन और राक्षस के वध करे खातिर कम से कम 2 वर्ष के पुरुष होखे के चाही। उ बतैलन कि अब हमार काम पूर्ण हो गईल, ऐसे हम अपन शरीर छोड़तानी। महाराज शिवपाल के अंतिम संस्कार राजकीय तरीके से कईल गईल और अगला पूर्णिमा के तिमिर केतु से राजकुमारी सत्यरूपा के विवाह और विनीता के सत्यकेतु के नया सेनापति दर्श से विवाह हो गई। दोनों राज्य के प्रजा और वेलुवन के भूल भुलैया आजाद भइल लोग महाराज के जय जयकार करे लागल। तो आज हम ई कहानी यहीं समाप्त करतानी। तब